देख ना, अउ कोन कोन बच गे हे फोन लगाए ला, बता दे लगा के। रुक ना, उही ला तो देखत हंव। सबके म तइसे टिक लग गे हवय, लगभग सब ला बताई डरे हंव। सब रिश्तेदार मन ला बलाए हे बड़े बिहने ले, ठीक हे। मोला का करे ल बलाए हे भाई? पंडित आदमी नहा धो पूजा करथे, साले इहाँ बइठे हे बिहनिया के। अरे बिहनिया का आए हन, डोकरा ह जात के बला ले हे। डोकरा ह ओती जात हे, ए मन किचन के तरफ जात हे। कहीं अइसे मत होय साले ला, डोकरा के पहिली हमी मन अघुवा के। भात साग नहीं तो कम से कम चाय ल पियातिस। हाँ, बात तो तैं सही कहत हस। रुक, कम से कम चाय के व्यवस्था करके देखत हंव, हो जाय त। अरे राम राम कहि गा, राम राम। ले चल जा अब। अब अउ काला देखत खोजत हस तैं ह? केहू कुछु खाए बोजे के मन करत हे का तोर? मोर कहे के मतलब खाए पिए के, अउ कुछ खाए पिए के मन करत हे का तोर? आय? का कहत हस? अच्छा, चाय कहत हस? चाय पीहूं कहत हस? अरे जा गुड्डी जा, बना दे, चाय बना दे भाई। हाँ, हाँ, बना। दूध वाले बना लेबे। अरे मोर कहे के मतलब हे, आदमी अपन आखिरी बेरा म चाय पीहूं कहत हे, तेला तुमन लाल चाय पियाहा? नहीं, नहीं, सही कहत, सही कहत। जा, एक कप बना दे गुड्डी, जा, जा। सही कहत, सही कहत। जावा, जावा, बना दे भाई। हाँ। अरे लेकिन बाबू ह दूध वाले चाय नहीं पियत रहिसे, लाले ल पिये। दूध वाले ल पीतिस त मर नहीं जातिस? अरे मोर मतलब गा, एखर आखिरी इच्छा दूध वाले चाय पिए के होही, एखर सेती एखर जी ह नहीं छूटत हे। अउ पहिली ले दूध वाले चाय पी डरतिस, तेखर आखिरी इच्छा कुछु बचबे नहीं करतिस। अब एहू नहीं बचतिस। अरे जावा ना भाई, तुम कहत रही जहाँ लाल चाय, दूध चाय, एती बर कहूँ डोकरा कह दिस टाटा बाय बाय। जय भगवान, कुछ तो मिलिस। कस वो, बाबू बर चाय बनाए हे, बाबू ल दे हे, भोग डरे सबला। कस ओ, तोर अक्कल भक्कल नहीं हे ओ। चाय ह सियनहा बर बने रहिस, एखर पाँव परंव तेखर बर, हैं? अउ एही ला नहीं देते हैं, सब झन ला बांट के पिया दे। अरे दे तो हंव गा, जइसन तुमन ला दे हंव, तुमन फटफटउहन एक एक पेट में उठाए ह, वइसने ओकरो में लेगे हंव। अब ओह नहीं उठाइस हे त मैं का करंव, मोला लगिस नहीं पिया कहिके। भाई गे, तोरो दिमाग ला पूरा बाबा जोगी लेगे हे। कोन में के रहे? ले भाई गे, अब सियान आदमी का चाय पीही? थर्मस म दे देवा ना, ओती बर काम आही रस्ता म। अरे जियत भर के ये सब खेला, मरे के बाद संग म नहीं जाए एको ठो ढेला। तैं तो चाय कहिथस महाराज। हव नोनी, बने कहत हस ओ। तो ले त, पुनदान वाले में डाल दे थर्मस ला त। भैया, भात साग खाए के बेरा म ते चाय पिया दे गा। चाय नहीं, तोर बर खीर बनवाओं मैं, हाँ। बर्थडे में आए डोकरा के। बर्थडे से याद आई, डोकरा के आखिरी इच्छा केक खाए के थोड़े हे। डोकरा के आखिरी इच्छा रहे चाहे मत रहे, फेर तोर भारी हार्दिक इच्छा हे केक खाए के, साले खलड़ा। रुक, बना के देखत हंव मौका, का पता कहूँ लग जाए चौका। अभी हाल फिलहाल म कोनो लइका के बर्थडे वर्डे थोड़े रहिस हे गा। वो का हे, केक उक काटत देखे होही त कहूँ ध्यान ह मत लगे रहे, अइसे लगत हे मोला भाई। अरे मंगा देवन भाई, 100-200 रुपया कतेक बड़े बात हे। अरे का मंगा देवा बाबू, अइसन केक मेक ले भात नहीं रहिस हे, अउ खा डरे रहिए हे। हाँ, केक के संग म नमकीन रहे तेन ल खावय, नमकीन भले मंगा दूँ। अरे मतलब पहिली खावय, अब कहाँ? अरे तभो मंगा देवन भाई, 100-200 रुपया कतेक बड़े बात। अरे जब एला खाने नहीं हे अउ ये मतलब मंगाने नहीं हे, त का 100-200, का 100-200 कहत हस? या बपुरा डोकरा के 100-200 रुपया के घलो कदर नहीं हे घर म। मंगई दिही त का हो हे? का मंगई दिही त? का मंगई दिही त? विचित्र आदमी हे। मंगई दिही 100-200 रुपया कतेक बड़े बात हे। कब के रजिस्टर देखत हस बे? जल्दी बता ना, कोन बचे हे बाबू ल देखे लाए बर? वो दीदी बचे हे, दीदी हे, दीदी हे। कोन दीदी हे? देखा। अरे एमा नहीं लिखाय हे गा, वो का हे, मारे हस ना पट ले, त सुरता अइसे टप ले। कुंती दीदी बचे हे, कुंती। कुंती? अरे वो तो मर गे हे का रे, कब के? हे ना बाबू? अरे तोरो मुँह चमक गे हे। ले लगा के बला ले, कखरो नंबर होहे उखर घर म त। आवत हवय कुंती दीदी के नाती ह। कोन? ओ भक्का टूरा ह? अउ देखा गा, कोनो आए तइसे लगत हे, बइठत हवं। वो डोकरा रेंग दिस का? वो सोए हे, तेन ह उठे नहीं सकत हे, तेन ह रेंगही कहाँ बे? गोठियाथस तहूँ ह। अरे वइसा नहीं कहत हंव, मुझ इतनी बेर। No, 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 no. कइसे करथस? वो तो अभी ठाढ़ जियत हे बे। ले, बाद में उड़ा देबे त बाद में। बाबू ल बता दो, पहुंच गया कि बता देता हूँ। फोन लगा के कहि दिस हवय ना। हेलो, हाँ, हाँ बाबू, पहुंच गे मैं दे, हाँ। हाँ, अभी नहीं मरे हवय। जी, अभी घलो नहीं हवय। अब कइसे बताओं, न जीते में हे, न मरे में हवय, तइसे हे। ए ले, गोठिया ले, ले, हाँ। ए ले गा, हेलो कहि, बाबू ए। अरे हेलो कहि ना गा। अरे तो गोठियाबो नहीं करत हे गा। ले ठीक हे, ले रखत हंव, हाँ, हाँ। ले चल ठीक हे, जात हंव गा। अपन दोस्त मन संग घूमे जात हंव हम, हाँ। एती बर आल पर गिस हवय। ले ठीक हे, हाँ। अरे आए हस त थोरकन बइठ ले ना बाबू। अब अउ का बइठंव मैं ह? न बोलत हे, न गोठियात हे, न उठत हे, न मड़ियात हे, न रुकत हे, न जात हे। साले पूरा भक्कड़ के भक्कड़ रहिबे। साले भक्कड़, उठत बइठत नहीं कहत हे हर तरह सियान आदमी ला। अरे चुप ना, आहे तब के रोवत हस, नहीं तो मरे हे, ए दे त हे ददा हा। ओखर बर नहीं रोवत हंव भैया। त का चीज बर रोवत हस? दांत पिरात हे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।